बाते बाते में यहाँ होला इनकाउंटर, छोटे बड़े लड़का सब होले ऑलराउंडर। समझ में आइल नो? बाते बाते में यहाँ होला इनकाउंटर, छोटे बड़े लड़का सब होले ऑलराउंडर। हमरे जिला में जिला में डॉन गुंडा न होले, कोहिनूर सतीश के देखी भागले। का समझ में आइलो? हमरा जिला में डॉन गुंडा न होले, कोहिनूर सतीश के देखी भागले।